आउ ह्यूमान सागर नहांती सारा ओडिशा तांको पाई गुमुरी गुमुरी कांदुची आज सिना से नहांती किंतु तांकर गीत प्रतिटी घरे प्रतिटी घर कोणे ही समस्तଙ୍କ हृदय तांको गीत छुई जाउछि आ समस्ते जी जोठी जाऊना जातु ना कहीं समस्तଙ୍କ मुहरे गुणगुण ही गाउचंती से ह्यूमान सागर गीत से मले मध्य आज भी से ओडिशा माटी अमर होकर अछंती सेही भली भाव में आमर जे कि अछंती माननीय मुख्यमंत्री अछंती मुख्यमंत्री पई जे कि से गोटे गीतटी गाइथिले सीएम मोहन ओडियांक दिल धड़कन जो गीतटी से गाइथिले तांकर लेखक मो पाखरे अछंती जे कि सोमनाथ बाबू अच्छा आम सहित टी सीधा प्रतिक्रिया ही नवा आप देखुवे जितेबले ह्यूमान सागर चलीगला देहांत होगापर सारा ओडिशा जितेबले दुखरे म्रियमाण हो जाती से भाव में सोमनाथ बाबू जे कि लेखनी मुନରେ सुंदर गीतटे रचना करते सारा ओडिशा आज बर्तमान चर्चार विषय होती आसतु आम पाखे अच्छा से लेखक अच्छा सोमनाथ बाबू अच्छा टे सीधा प्रतिक्रिया नवा आज्ञा आपण पूरा नाटा टे कहूँ। नमस्कार मो ना सोमनाथ करण मो जड़े गीतिकार आ नाटक भी लिखे। आज ह्यूमान भाई वियोग पर सारा ओडिशा आज गुमुरी गुमुरी कांदुची आपण जा कहले समस्त घरे ही गीत ही सबुबले बाजुची जितेबाला गीत बाजुची समस्त मनरे गोटे कोह आसूची भाई आज नहांती आउ तो खोजिले ओडिशा पाइबनी एते सुंदर स्वर आउ कहार नाही खोजिया ओडिशा जहाँपी आज गोटे सुनार हीरा हजेची हीरा हजेला पर खोजुची आज ओडिशा आ तांको वियोग रे मु भी दुख प्रकाश करुची। तांकर गीत गोटे लिखी दुईटा गीत लिखी माने आम सीएम सार गोटे थिला सीएम मोहन ओडिया दिल धड़कन आ गोटे थिला ओडिशा रत्न आम मोहन जो गीत कि आज ओडिशा रे अधिक चर्चार अच्छी सीएम मोहन ओडिया दिल धड़कन से गीतटा मु लिखी। केमिति आपण जेतबले ए जो गीत रचना करथिले से गीतटी पई कि कोठु ऑफर आसीतिला ना केमिति ह्यूमन बाबूଙ୍କ सहित केमि तमर देखात माने साक्षात हेतिला कोन से अनुभूति अछि आपनकर? ह्यूमन भाई सहित तो मु अनेक एल्बम रोमांटिक ए सब करी गीत तापरे सीएम सार गोटे मो ऑफर आसला मते प्रयोजक फोन करते आउ सोमनाथ सार आउ गोटे सीएम सार गीतटे लिखु भल गीतटा लिखु आउ मुझे हाँ ठीक अच्छे सार लिखी भल गीतटा मु गीत लिखला प्रयोजक को पठेली से खुशी होते कहते जे ये गीतटा क्या देले भल लगे मुझे ये गीतटा ह्यूमान भाई यदि गाइबे ताले भल लगे सेठू ह्यूमान भाई को सिलेक्शन कराइला ह्यूमान भाई ये गीत गाइले आउ ये गीतटा भी एबे जोठी मुख्यमंत्री जाउछंती प्रोग्राम रे ये गीत ही प्रथम बाजुची ये गीतटा एबे समस्त चर्चार अच्छी सी मोहन ओडिया दिल धड़कन जे आपण जड़े लेखक हिसाब से एते सुंदर गीत रचना करिसंती जेहेतु आगुरी मध्य पूर्वतन सीएम को पाई से गीत मध्य रचना करा जाइतिला किंतु आज आपण एबेकार जो सीएम अछंती तांको भी मध्य आपण गीत रचना करिसंती जे ह्यूमन जो सागरଙ୍କ सहित कोठी आपणकर प्रथम देखा साक्षात हेतिला केमिति को स्टूडियो रे आपणकर गीत गीत रेकॉर्डिंग हेतिला से विषय कोन कहबे? प्रथम ह्यूमन भाई सहित गोटे एल्बम होइतिला स्मृति भाई स्टूडियो रे सीएम सार गीत भी से स्मृति भाई स्टूडियो रे रेकर्डिंग कराइला सीएम भाई भॉइसटा भल से ओडिशा रे जेते सिंगर अच्छा भॉइसटा भल लगे सिंगर तो गाँव किंतु भॉइसटा सबुठू भल लगे से जे कौन गीत डांस पैटर्न हो पॉलिटिकल हो रोमांटिक जे कौन गीत गाइले भॉइस को भल लगे से ये गीत भी रेकर्डिंग सरला सीएम सार पाखु जाइलु बासभवन यहाँ उद्घाटन कराइला आमर पूर्वतन प्रधानमंत्री श्रीजुक्त अटल बिहारी वाजपेयी जन्मदिन रे ये गीत निजे सीएम उद्घाटन करते बासभवन मु जाइली प्रयोजक जाइले संगीतकार जाइले ये गीत उद्घाटन होता आउ ये गीतटा भी से दिन सीएम सार शुणी बहुत खुशी होते कहले जहा धन्यवाद भल गीतटे लिखिछ। जे आपण कहबे कि से जेतबले स्टूडियो रे आपणकर गीत रेकॉर्डिंग होतला जे ह्यूमन सागर सहित आपणकर जो कथावार्ता किछि कथा आपणकर अनुभूति किछि आपणकर सेमती मन अछि जो दिन रेकॉर्डिंग होतला से गीतटी रेकॉर्डिंग होतला से गीत रे आपण केते समय तांक सहित कथावार्ता हेतिले आ कोन कथावार्ता हेतिले?
ତାଙ୍କ ସହିତ ଗୋଟେ ଗୀତ ହେଲେ ତ ବହୁତ ସମୟ ଆଲୋଚନା କରିବାକୁ ପଡ଼େ। ଏ ଗୀତଟା କେମିତି ହେଇଛି, ସେମାନେ ଗୀତ ଦେଖନ୍ତି, ମାନେ ସିଙ୍ଗର ଆଗ ଗୀତ ଦେଖନ୍ତି। ହିମାନ ଭାଇ ପଢ଼ିଲେ, କହିଲେ ସୋମନାଥ ଗୀତ ଟିକେ ଦେଲେ, ଲିରିକ୍ସ କ'ଣ କେମିତି ସବୁଠୁ ଦେଖିଲେ, କହିଲେ ଥ୍ୟାଙ୍କସ୍, ବହୁତ ସୁନ୍ଦର ଲେଖିଛ। ଗୀତଟା ସବୁ ଗାଇଥିଲେ। ଆମ ପାଖରେ ବହୁତ ରେକର୍ଡ଼ ଅଛି, ସେମାନେ ଯେଉଁ ଗାଇଲା ସମୟରେ ଏସବୁ କଥାବାର୍ତ୍ତା ଆଳାପ ଏସବୁ କିଛି ଅଛି। ଆଉ ସେ ଗୀତଟା ବି ୟୁଟ୍ୟୁବରେ ମାଇଲେ ସର୍ଚ୍ଚ କଲେ ଆସୁଛି। ଆଉ ସେ ଗୀତ ବିଷୟରେ ଆଲୋଚନା, ତାଙ୍କ ଦେହ ବିଷୟରେ ବି କେତେବେଳେ କେମିତି କ'ଣ ଏମିତି ଥିଲା। ଏ ଲାଷ୍ଟ ସମୟରେ ଯେତେବେଳେ ଓଡ଼ିଶା ରତ୍ନ ଆମ ମୋହନ ଗୀତଟା ରେକର୍ଡ଼ିଂ ହେଇଥିଲା ଏ 2-3 ମାସ ତଳେ, ମୁଁ ପଚାରିଥିଲି, ମୁଁ କହିଲି ଭାଇ ଦେହ ଟିକେ ଝଡ଼ିଗଲାଣି, ପାଦ ଟିକେ କ'ଣ ଫୁଲିଛି ନା? ହଁ ଟିକେ ହିମୋଗ୍ଲୋବିନ୍ କମ୍ ଅଛି ଏମିତି ଆଉ। ମୁଁ କହିଲି ହଁ ହଁ ଭାଇ, ଠାକୁରଙ୍କୁ ଡାକୁଛି ଆପଣଙ୍କ ଦେହଟା ଟିକେ ସୁସ୍ଥ ରହୁ, ଠାକୁରଙ୍କୁ ଡାକୁଛୁ, କାହିଁକିନା ଆପଣ ଜଣେ ଭଲ ସିଙ୍ଗର। ସେଇଠୁ ହସିଲେ, ମୋତେ ଟିକେ କୁଣ୍ଢେଇ ପକେଇଲେ। ମୁଁ କହିଲି ଭାଇ ଆଉ କିଛି ନା, ତଥାପି ଟିକେ ଆଉ ଗୋଟେ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଅଛି, ଦଣ୍ଡିସି ବି 50% ଅଛି। ମୁଁ କହିଲି ଓହୋ। ଆଉ ଏମିତି ମନ ଦୁଃଖ କରିଥିଲୁ ସବୁ। ପ୍ରଯୋଜକ ବି ମନ କରିଥିଲେ, ବିବେକାନନ୍ଦ ବାରିକ, ସିଏ ବି ଟିକେ ଭାଙ୍ଗି ପଡ଼ିଥିଲେ। ଆମେ କୌଣସି ଜଣେ ଭଲ ସିଙ୍ଗର ଯେତେବେଳେ ତାଙ୍କ ଦେହ କଥା କହୁଛି, ଆମକୁ ବି ଦୁଃଖ ଲାଗେ। ତାପରେ ଏବେ ଶୁଣି ମାସ ତଳେ ଗୋଟେ ଆଲବମ୍ ରେକର୍ଡ଼ିଂ ଦିନ ତାଙ୍କ ସହିତ ଦେଖା ହେଇଥିଲି, ଆଉ ଟିକେ ଦୁର୍ବଳ ହେଇପଡ଼ିଥିଲେ। ଆଉ ମୁଁ କହିଲି ଭାଇ ଦେହ ନା ଏମିତି ଅଛି, ଯାହା ଗଡ଼ କରି ଏମିତି କହିଥିଲେ ମୋ ସହିତ ଦେଖା ହେଇକି। ଆଉ ସ୍ମୃତି ଭାଇଙ୍କ ଷ୍ଟୁଡ଼ିଓରେ କିନ୍ତୁ ତ ଭାଇ ଆଜି ନାହାନ୍ତି। ତାଙ୍କ କଥା ଯେତେବେଳେ ମନେ ପଡ଼ୁଛି, ବେଳେବେଳେ ବହୁତ ଦୁଃଖ ଲାଗୁଛି। କିଛି ସମୟ ଭାବିବାକୁ ପଡ଼ୁଛି, ଏଭଳିଆ ସତିକି ଆମ ସହିତ ଅଛନ୍ତି ଭାଇ, ମାନେ ମରିନାହାନ୍ତି, ଭାଇ ଆମ ପାଖରେ ଅଛନ୍ତି। ସେ ଗୀତ ତ ସବୁବେଳେ ଆମକୁ ଜୀବନ୍ତ କରୁଛି, ଭାଇ ଆମ ପାଖରେ ଗୀତ ବୋଲୁଛନ୍ତି। ଆପଣ ଶୁଣୁଛନ୍ତି ଜଣେ ଲେଖକଙ୍କ ହୃଦୟରୁ ଆପଣ ଶୁଣୁଥିଲେ, ଯେତେବେଳେ କଲମ ଚାଳନା କରନ୍ତି ଏବଂ ଯେତେବେଳେ ଗୀତ ରଚନା କରନ୍ତି, ସେତେବେଳେ ହିଁ ମନେ ପକାନ୍ତି ହ୍ୟୁମାନ ସାଗରକୁ। ଯେତେବେଳେ ଷ୍ଟୁଡ଼ିଓରେ ହିଁ ସେ ଏଇ ଗୀତ ରେକର୍ଡ଼ିଂ ହେଉଥିଲା ଏବଂ ତାଙ୍କ ସହିତ ମଧ୍ୟ ଆଳାପ କରୁଥିଲେ ଏବଂ ଆଲୋଚନା ମଧ୍ୟ କରୁଥିଲେ ଏବଂ ତାଙ୍କର ଗୀତ ମଧ୍ୟ ସୁଟିଂ ଚାଲିଥିଲା, ସେହି ସମୟରେ ରେକର୍ଡ଼ିଂ ଚାଲୁଥିଲା। ଯେ ଆସନ୍ତୁ ତାଙ୍କଠୁ ମୁହଁରୁ ଟିକେ ଶୁଣିବା, ଯେଉଁ ଅଛନ୍ତି ଲେଖକ ଅଛନ୍ତି। ଆଜ୍ଞା, ସେଇ ଗୀତରୁ ଆପଣ ଯେଉଁ ଗୀତଟି ରେକର୍ଡ଼ିଂ ହେଇଥିଲା ହ୍ୟୁମାନ ସାଗର ଗାଇଥିଲେ, ଆପଣ ସେଇଥିରୁ ଦୀପଦ ଟିକେ ଗାଇବା ଆମ ଦର୍ଶକମାନଙ୍କ ପାଇଁ। ହଁ, ଏଇଟା ତ ଠିକ୍ କଥା। ମୁଁ ଲେଖିଛୁ, ମୁଁ ତ ଆଉ ସିଙ୍ଗର ନୁହଁ, ମୁଁ ସେ ଗୀତର କିଛି ଲାଇନ୍ କହିଦେଉଛି। ଆମେ ତ ଲେଖିବା କଥା, ଆଉ ସିଙ୍ଗର ନୁହଁ ଯେ ଆମ ଭଏସ୍କୁ ଗୀତଟା ସେତେ ଭଲ ଲାଗିବ। ତଥାପି ଗୀତଟା ଥିଲା, ତମେ ଓଡ଼ିଶାର ମାନ, ତମେ ଓଡ଼ିଶାର ସାନ, ତମେ ଓଡ଼ିଶାର ଜାନ, ତମେ ସିଏମ୍ ନମ୍ବର 1, ହେ ମୋହନ ବାବୁ, ତମେ ଆମର ସବୁ, ତୁମ ପାଇଁକି ଆମେ ଜୀବନ ଦେବୁ। ଏମିତି ଲାଇନ୍ ସବୁ ଥିଲା। କେମିତି ଚିନ୍ତାଧାରା ଆସିଥିଲା ଆପଣ ଏ ଗୀତ ଲେଖିବା ପାଇଁ? ଏତେ ଯେତେବେଳେ ଜଣେ ରାଇଟରଟା ଗୀତ ଲେଖିବାକୁ ଚିନ୍ତା କରନ୍ତି, ସେ ପ୍ରଥମେ ତାଙ୍କରି ଉପରେ, ଯଦି ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଭଜନ ଲେଖିବାକୁ ଆରମ୍ଭ ହୁଏ, ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ପୁରା ଭାବିବାକୁ ପଡ଼େ। ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ବିଷୟରେ, ଜଗନ୍ନାଥ ପ୍ରଭୁ କେମିତି କ'ଣ, ତାଙ୍କର ବିଷୟରେ। ସେମିତି ଯଦି ଆମେ ଆଲବମ୍ ଲେଖେ, ଗୋଟେ ହିରୋ ହିରୋଇନ୍ ଉପରେ ଯେମିତି ଲେଖିବାକୁ ପଡ଼େ, ସେ କ'ଣ କଲେ ଭଲ ଲାଗିବ, ରୋମାଣ୍ଟିକ୍ ଲାଗିବ। ସେମିତି ସିଏମ୍ ସାର୍ଙ୍କ ଉପରେ ଯେତେବେଳେ ଗୀତଟା ମୋହନ ସାର୍ଙ୍କ ଉପରେ ଲେଖିଲି, ମୋହନ ସାର୍ଙ୍କୁ ଭାବିବାକୁ ପଡ଼ିଲା। ନୂଆ ନୂଆ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ହେଇଛନ୍ତି, ତାଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ଲେଖିଲେ ସିଏ ମାନେ ଗୀତଟା ଭଲ ଲାଗିବ, ତାଙ୍କ ଜୀବନ ବିଷୟରେ ଟିକେ ମାନେ ଛୁଉଁଥିବ। ସେଥିପାଇଁ ଗୀତ ଭାବିକି ଲେଖିବାକୁ ପଡ଼େ। ଯାହା ଉପରେ ଗୀତ ଲେଖିବାକୁ ତାକୁ ହିଁ ଅନୁସରଣ କରିବାକୁ ପଡ଼େ, ଗୋଟେ ଗୀତିକାରର କାମ। ତାପରେ ମ୍ୟୁଜିକ୍ ଡିରେକ୍ଟର ତାଙ୍କୁ ସ୍ୱର ଦିଅନ୍ତି, ପ୍ରଯୋଜକ ପଇସା ଖର୍ଚ୍ଚ କରନ୍ତି, ତାପରେ ରେକର୍ଡ଼ିଷ୍ଟ ତାକୁ ରେକର୍ଡ଼ିଂ କରନ୍ତି, ଆର୍ଟିଷ୍ଟ ମାନେ ତାକୁ ମାନେ କେଉଁ ମ୍ୟୁଜିକ୍ରେ ବଜାଇବା କଥା ବଜାନ୍ତି। ଏମିତି ହେଲା ପରେ, ଗୋଟେ ସମସ୍ତେ ମିଶିଲା ପରେ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ଗୀତଟିଏ ହେଇପାରେ। କେତେ ସମୟ ଲାଗିଥିଲା ସେ ଗୀତଟିକୁ ଲେଖିବା ପାଇଁ? କେତେ ଦିନ ଲାଗିଥିଲା? ଗୀତ ତ 2-3 ଦିନ ଲାଗିଥିଲା, କାହିଁକିନା ସିଏମ୍ ସାର୍ଙ୍କ ଉପରେ ଲେଖୁଛି, କେଉଁଠି ଭୁଲ ଭାଲ ହେଇଯିବ, ଭଲ ଲାଗିବ କି ନାହିଁ। ମୁଁ 2-3 ଥର ମାନେ ଭାବିଛି, 2-3 ଦିନ 4 ଦିନ ବି ଗୀତ ଲାଗିଛି ଲେଖିବା ପାଇଁ। ତାପରେ ବି କରେକ୍ସନ୍, ରେକର୍ଡ଼ିଂ ଯେତେବେଳେ ଇଏ ହୁଏ, ତାପରେ ପଚାରେ ପ୍ରଯୋଜକଙ୍କୁ, ଏଇଟା ଭଲ ଲାଗୁଛି, ଏଠି କହନ୍ତି କେଉଁଠି ଚେଞ୍ଜ କରିଦିଅ। ଏମିତି ହେଇକି ଗୀତ ରେକର୍ଡ଼ିଂ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବି କରେକ୍ସନ୍ ଚାଲେ। ଆପଣ ଏବେ ସୁଦ୍ଧା କେତେ ଗୀତ ଲେଖିଲେଣି? ମୁଁ 100ରୁ ଅଧିକ ଗୀତ ଲେଖିଲାଣି। ଅଲ୍ ଇଣ୍ଡିଆ ରେଡ଼ିଓରେ, ଯୁବବାଣୀରେ 40ରୁ ଅଧିକା ନାଟକ ଲେଖିଛି। ଆଉ ଏମିତି ତ ଲେଖା ଜୀବନ। ବାପା ଆମର ଜଣେ ନାଟକ ଲେଖାଲେଖି କରନ୍ତି। ଆମ ଫ୍ୟାମିଲିଟା କଳାକାରରେ ଗଢ଼ା। ଦାଦା ବି ଜଣେ ଆକାଶବାଣୀର ଓଡ଼ିଶୀ କୀର୍ତ୍ତନରେ ମାନ୍ୟତା ପାଇଛନ୍ତି, ଅଡ଼ିସନରେ ପାସ୍ କରିଛନ୍ତି। ଆଉ ଆମ ଜୀବନଟା ଏମିତି କଳାକାର, ଆମ ଫ୍ୟାମିଲିଟା। ଆଉ ଯେ ଆପଣ କହିବେ କି ହ୍ୟୁମାନ ସାର୍ଙ୍କ ସହିତ ଆପଣଙ୍କର ସେ ଜଣେ କେଉଁଭଳି ମଣିଷ ଥିଲେ? ଯେତେବେଳେ ଆପଣ ଜଣେ ଲେଖକ ଗୋଟେ ଆପଣ, ଆମେ ଜାଣିଛୁ ଯେ ଲେଖକ ପ୍ରତିଟି ଘଟଣା ଉପରକୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରନ୍ତି। ସେମିତି ହ୍ୟୁମାନ ସାଗର ଯେତେବେଳେ ଆପଣ ଭେଟ ହୋଇଥିଲେ, କେବେ ଶେଷ ଭେଟ ହୋଇଥିଲା ଏବଂ ଶେଷ ଗୀତ ରେକର୍ଡ଼ିଂ ଆପଣଙ୍କର କ'ଣ ଥିଲା? ଆଉ କେମିତିକା ମଣିଷ ସେ ଥିଲେ? କେମିତି ଆପଣଙ୍କ ସହିତ ତାଙ୍କ ସହିତ କଥା ହେଉଥିଲେ?
किए कौन भाभी हिमान भाई कि मुझे जानी सी बहुत भल लोक थे जितेबाला ही आसती गोटे स्टूडियो गोटे माहौल सतिकी फेरे जो बहुत खुशी लगे आसिले हस हस मुँह हसी दिखती सरी सरी पिला टे लेट होगा आसवा कि खरा हेनी एमती कुंडे पकाती ये करती कहीं स्टूडियो आम ओडिशा रे अनेक स्टूडियो अच्छी ता भीतर हिमान भाई गीत गाइबे ता देहरे 20-30 स्टूडियो गाऊ माने फोन करते स्टूडियो रे जे भाई टी आस आम स्टूडियो 2टा गीत अच्छी गाईदेव अलग स्टूडियो एमती गाऊे भाई तारी भितर समय बाहर करी राति जीवे स्टेज प्रोग्राम करेंगे राति 6टा तो बाहर स्टूडियो सीटी रेकर्डिंग 6टा 7टार गीत आरंभ हम घरे पहुँचु पहुँचु 2टा हम तापर से मैंने रेस्ट नहीं कि 10टार पुणी स्टूडियो बाहर जी ता भीतर अनेक स्टूडियो ता देहरे गीत गाइबा ता भीतर बहुत समय दौले बहुत भल लोक आम तो चाहिए जे मत कथा देते आज आसिले किंतु जड़े लोक एत स्टूडियो बुलब भितर गीत गाइब समय दरकार पुणी देह मुंड सबकि अच्छी सबू पर भी तो देह को देखिले सी आसिकी आम मान गीत गाइले ओडिशावासी मनोरंजन कले यहाँ हूँ दुखर कथा देहपाई समय दे पारे मेडिकल जापारे आज जहाँपाई कि सी आम आज दुखित सी गीतरे गीतरे ही आज श्रद्धांजलि माने माने आम दवा पड़ा जे जहाँ जीवन को से मैंने किसी न भाविकी सी गीत गाई गाई आज मरी जाती आम गहणे नहांती किंतु गीत ही आमको जीवंत कर दी जाइए ଆପଣ ଦେଖୁଛନ୍ତି ଜୀବନ୍ତ କରିଦେଇ ଯାଇଛି ତେବେ ଏତେ କମ୍ ବୟସରେ ସାରା ଓଡ଼ିଶାର ଧଡ଼କନ ଯେ କି ଆମେ କହିପାରିବା ହ୍ୟୁମାନ ସାଗର ସମସ୍ତଙ୍କର ପ୍ରତିଟି ଓଡ଼ିଆଙ୍କ ହୃଦୟରେ ବା ପ୍ରତିଟି ଓଡ଼ିଶାଙ୍କ ହୃଦୟରେ ସେ ରାଜ କରିଥିଲେ ଏବଂ ଖୁବ୍ କମ୍ ବୟସରେ ତାଙ୍କର ଦେହାନ୍ତ ହୋଇଯିବ କେହି ବି କଳ୍ପନାରେ ବି ବିଶ୍ୱାସ କରିପାରୁନାହାନ୍ତି ଭାବି ପାରୁନାହାନ୍ତି ଏବେ ବି ସେମାନଙ୍କ ହୃଦୟ ଭିତରେ ଅଛନ୍ତି ଏବେ ବି ହ୍ୟୁମାନ ସାଗର ବଞ୍ଚିଛନ୍ତି ଏବଂ ସମସ୍ତଙ୍କ ହୃଦୟରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରତିଟି ଘରେ ଘରେ ସେ ତାଙ୍କରି ଗୀତ ଗୁଞ୍ଜନ ହେଉଛି ଓ ସମସ୍ତଙ୍କ ହୃଦୟରେ ମଧ୍ୟ ସମସ୍ତଙ୍କ ମୁହଁରେ ପ୍ରତିଟି ଗୀତ ସେ ଗାଉଛନ୍ତି ଆପଣ ଆସନ୍ତୁ ଆଉ ଟିକେ ପଚାରିବା ଆଜ୍ଞା କ'ଣ କହିବେ ଯେ ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣ ଯେତେବେଳେ ହ୍ୟୁମାନ ସାଗର ଚାଲିଗଲା ପରେ ଆପଣ କେତେ ଦୁଃଖିତ ଅଛନ୍ତି ଜଣେ ଲେଖକ ହିସାବରେ କ'ଣ କହିବେ कौन क्या मन थी ओडिशावासी तो आज प्रकृत में दुखे अच्छा मु बेसी दुखे अच्छी जे एभलिया जड़े सिंगर को हरई गोटे हीरा हरई आम गीतटा लिखला भावुँ जे ये गीतटा क्या लिखू किंतु हिमान भाई एमती जड़े सिंगर थे तुम जेकोसी गीत लिखिले सी गाई दौले एवं भाविया पड़ू क्या गीत लिखी सी भयसटा रोमांटिक कि सैड सॉन्ग प्रयोजक अनुसार गीत लिखा पड़ू किंतु हिमान भाई जेकोसी गीत गाइले माने लिखिले गाई दौले सैड सॉन्ग लिखु गाई दौले रोमांटिक गाई दौले पॉलिटिकल गाई दौले जेकोसी गीत लिखिले सी गाई दौले किंतु एबे जो गीत लिखा पड़ू चिंता करी लिखा पड़ू कौ सिंगर गाइबे कौ भाया सैड सॉन्ग लिखा हे कि रोमांटिक लिखा हे ये सब भाविया पड़ू किंतु भाई की हरई मुझे आज बहुत दुखित आपण देखुंती जे शुणुले जड़े राइटर बा जड़े लेखक मुहर कौली भाव में जड़े ओडिशार आम कहीपर ओडिशार हीरा को हरई आज जे सारा ओडिशार हीरा जी थे जे समस्त ओडियांकर बा समस्त हृदय राज करुले जो गीत गाउले ह्यूमान सागर आउ नाहांती किंतु से चलीगला एवं भी सी समस्त हृदय रही आहरी रे एवं जो लेखक मैंने से हृदय बहुत श्रद्धांजलि जनाऊँ नियाली प्रताप कुमार मल्लिक कनक न्यूज।